मस्त एक नंबर तैयार, अउ एकदम मोर धन्नो तको हो गे तैयार मस्त। अब चलो चलथन मस्त धन्नो साथ घूमे बर। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप सब्बो जम्मो संगवारी मन के स्वागत है संगवारी हो मोर नया व्लॉग में। संगवारी हो, आज के व्लॉग में शुरू करो तो मस्त सुबह सुबह नहा धो के एक नंबर नाश्ता के साथ। तो चलो मस्त कर लेथों फटाफट से नाश्ता, ओकर बाद करना है मोर धन्नो के काम ला पूरा कंप्लीट। आज हो पाही कि नहीं पता नहीं, सामान मिलही तो हो जी और नहीं मिलही तो फिर भगवान जाने। अभी तो मोर नाश्ता पानी मस्त हो गे। अब चलो एदे मस्त धन्नो के सामान जुगाड़े बर चलथों। टूट गे हे यार, बस ए वाला नया चाहिए मोला, ए वाला। तो अभी मैं नया नहीं लाऊँ, कबाड़ी में जुगाड़, कबाड़ी में जुगाड़े में ज़्यादा मजा आथे। चलो फटाफट से चलथन कबाड़ी तरफ, देखथन मिलथे कि नहीं तेन ला। फिलहाल मैं तो आ गे हूँ कबाड़ी में, लेकिन मोला नहीं मिलत हे अपन कबाड़ी वाले सामान। देखबो मिलही त बनी, नहीं फिर सियावर रामचंद्र की जय। तो अभी संगवारी हो, मैं वापस मस्त घर आ गया हूँ। कबाड़ी दुकान ले तो मोला कुछ नहीं मिले, सीधा नया वाला लेके आया हूँ एदे। तो नया लगाहूँ, पुराना निकालूँ मस्त। चलो बुता करथन काम ला फटाफट से। एदे पड़े सब बुता मन यार। देखो ना मोर साइकिल कैसे पड़े यार, आधा अधूरा। चलो आज कंप्लीट करना है यार मोर साइकिल, बहुत हो गया आधा अधूरा। अभी फिलहाल मोर चक्का है नवा, एदे में एला नवा लगा हूँ अउ लग गे चक्का, बस अब ऊपर के सिस्टम सही सही बैठ जाए तो ठीक है, नहीं फिर से देखे लगे यार, बैठना चाहिए वैसे। अब देखथन बैठार के का होथे तेन ला। तो अभी संगवारी मैं हो गया मस्त एक नंबर तैयार, अउ एकदम मोर धन्नो तको हो गया तैयार मस्त। अब चलो चलथन मस्त धन्नो साथ घूमे बर। मस्त यार, अतेक मेहनत करे घूमना तो बनथे ना। तो मस्त साइकिलिंग करे बर जाहूँ अभी धन्नो अउ मैं दोनों झन जाबो मस्त। चलो फटाफट से साइकिल ले निकालथन अउ चलथन घूमे बर मस्त। तो अभी संगवारी हो, मैं ह मस्त घूमे बर निकल गे हँव, वो भी अकेला अकेला अपन धन्नो साथ मस्त। तो चलो चलथन घूमे बर, एक नंबर मजा आने वाला है। हाँ, बड़ दिन बाद घूमत हे यार धन्नो में, मजा आथे, दिल खुश हो गया। तो अभी संगवारी मैं मस्त घूम फिर के आ गया हूँ, एक नंबर, पूरा हालत खराब हो गया यार। अभी तो मोर धन्नो तको मस्त परफॉर्म करिस हे पूरा तिक घुमई में, मजा आ गया घूम फिर के, एक नंबर। तो अभी संगवारी हो मोर खाना पीना मस्त एक नंबर हो गया है, मजा आने वाले। मतलब आहूँ ताहूँ फटाफट से खाना पीना खाऊँ, साइकिल चला के थक गए हो ना, आम खाऊँ, खाना खाऊँ मस्त। खाना खाए के बाद भी, खाना खाए के पहले भी दोनों टाइम आम खाऊँ, मजा आ गया। 1 किलो आम तो इसने खत्म कर दे। अउ आदत है यार, मतलब आदत हो जाथे, पता है, इसने खात खात ओकर बाद जब आम के सीजन भी ना, तब आम आम करे लगे, एकदम अच्छा लगथे ना आम, मतलब कितना बताऊँ, खाते रहो, खाते रहो, ऐसे लगथे। तब बोले आज बहुत खाटू हो गई है, तो गला ऊपर हो गए बहुत ज़्यादा, लेकिन मज़ा आ गया। साइकिलिंग करे में भी मज़ा आ गया, बहुत दिन से नहीं कर रहे हैं यार। यहाँ हम नारायणपुर में को बात करे चल रहे हैं साइकिलिंग, कॉलेज जाए के पहले वो समय कर रहे हैं, ओकर बाद अभी तो नहीं कर रहे हैं। साइकिल खराब है, साइकिल खराब है, मतलब मोर धन्नो खराब है, खराब है, खराब है, खराब है, खराब है, करते नहीं पाते। फिर भी करे हूँ तो अच्छा लगिस, मस्त घूमे फिरे हूँ, ऐश करे हूँ का मस्त वाले। अउ आज आप मन मानहू नहीं संगवारी हो, मैं जूठा साइकिल मस्त खुद बना के ओमे चला हूँ, लगभग 10 या 15 किलोमीटर ले ऊपर चले साइकिल ह। पूरा इससे राउंड मारे हूँ, पूरा मोर कपड़ा मन भीग गे रहिस, हालत खराब हो गई, लेकिन मजा तो आइस नहीं। अतेक दिन बाद चला हूँ क्योंकि एकदम अच्छा लंबा चला हूँ, दिल खुश हो गया चलात चलात, मस्त। तो चलो संगवारी हो, फिलहाल मैं करता हूँ अब ये वाले ब्लॉग यहीं पर ख़त्म। अब करना है मोला एडिट, ओकर बाद सीधे सोना है, कुछ काम तो है नहीं। बहुत ज़्यादा थक तको लगत है आँखी में, एकदम साइकिल चलाए हूँ ओकर हरे। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग हम करते हैं यहीं पर ख़त्म। वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करो संगवारी हो। ओके संगवारी हो, बाय।